सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि भाजपा के नीति विवाद के न संवाद के है। एक देश एक चुनाव बिल लोकसभा से तो पास हो गए, अभी जेपीसी भेजे के कैल गए है तैयारी। 23 दिसंबर से शुरू हुए बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के प्रगति यात्रा। ई यात्रा के शुरुआत वाल्मीकि नगर से कैल जाए। फिलिस्तीन के बाद कल प्रियंका गांधी बांग्लादेश के हिंदू सभा के समर्थन वाला बैग कान्हा में लटका के संसद भवन पहुंचलन। सेंसेक्स 1064 अंक एकवाएक धड़ाम से नीचे गिर पड़ल। खनन पदाधिकारी के फोन करके भी अब बालू खरीदल जा सके है। रजौली में एगो बस यात्री से 59.36 लाख रुपया पुलिस कैलक बरामद। जगन्नाथ मंदिर के रत्न भंडार के मरम्मत शुरू कर देवल गए। 4 सीट से होयल खुलासा कि आईएएस संजीव हंस और पूर्व विधायक गुलाब यादव कैलन है 100 करोड़ रुपया के गोल माल। रूस के न्यूक्लियर चीफ के धमाका में हो गए मौत। यूक्रेन स्कूटर में लगौलक हल विस्फोटक। अमेरिका के नवनिर्वाचित राष्ट्रपति ट्रंप कहलका कि रूसी राष्ट्रपति पुतिन से बातचीत करे लेल तैयार रहथन यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की। अमेरिका के एगो स्कूल में 15 बच्छर के छात्रा चलौलक गोली, जकरा में शिक्षक और एगो छात्र के हो गेल मौत। बोध गया पहुंचलन श्रीलंका के राष्ट्रपति अनुरा कुमारा दिसायनक। गुजरात और मध्य प्रदेश से आयल श्रद्धालु गया जी में कैलन पिंड दान। करमापा कहलका कि भारत के वैदिक संस्कृति प्रेरक और अनुशासित है। और अब कुछ खेल के समाचार। तिसरका टेस्ट में बॉलर बुमराह और आकाशदीप भारत के फॉलो ऑन से बचा लेलन। न्यूजीलैंड इंग्लैंड के 423 रन के बढ़कर अंतर से हरा दिलक। स्मृति मंधाना एक दिवसीय और टी20 दोनों रैंकिंग में टॉप 3 में है शामिल। रॉबिन उथप्पा अब करतन कमेंट्री। चली चलित अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।